एक एक शब्द माई के दूं म। का? काई? काई? महाराज हमारे पाच तत्वेर भजन बोले, कुळीर भजन बोले। हा बा। महाराज, एक एक तुकेन केरी जोरदार लागूनी म। हा, हा। मन काही गरज छेनी, ऊ कळो कसं छे कोण जायत बिचारा वर बोलले ना। हा बा। कहा? का? उको बाई पाच तत्व माहिती, एक तत्व काना केरो। हा बा। बाई तत्व। वा वा। काना केरो। हा। आणि सावो तत्व बसारेरो। बसारेरो। ही कुणस पुस्तकेम छ? दिका। सावो तत्व तू कुणस पुस्तकेम ती बसारेची? दिकाळो नाही, भाऊ। बरोबर? आणि उको, हा, हे कुणीर करावं आपणे वाया। करू लागत। करू लागत। वा वा। कारण भजन को। हा। सारे जाने रो बारो चाला का, कुणीर आत्मा मालका। सारे जाने रो बारो चाला का, कुणीर आत्मा मालका। हो, हो। सारी जगह बणो चालक रे, कुणीरो आत्मा मालक। वा वा। येरे शिवाय दुसरो मालक छेनी। छेनी, छेनी। अरे येन पाच तत्व लागे। लागे। जनाजी शरीर बणोस। वा वा। पृथ्वी तत्व काढेती शरीर बनेनी। हा, हा। उतर पृथ्वी तत्व काढ करो। हा, पण शरीर कधी देणू? आणि शरीर कधी बनायची तू? हा, मेन सावं तत्व कुणसो लायची तू? मेन तत्व तर हा, अंगारेम टांग घालतो हिंडरो छी तू। हा, हा। घाल मत अंगारेम टांग घाल मत। जमीन तो जमिनी खेळू। हा, हा। आगाऊ गळेरी मत। लोक काही केरेच, आपण काही बकरेच। हा। बात खरंच नाही? लोकून कुणच गोळी चालत। लोक काही केरेच। यांनी गोळी कुणच चालत। आपण काही बकरेच। हा। आपण आपणच करू होते काही बोलरेच। हा, हा, काही नाही। तास हातायनी। हा, हा। करू तत्व हातायनी। वा, वा। कारण छोड पिछो। छोड। कारण भजन को सारी जगह बोले चालक रे, कुणीरो आत्मा मालक। वा, वा। येर आत्मा मालक छे। अच्छा, अच्छा। दुसरो छेनी। हा। दुसरे दियर वाया वेईनी। वेईनी। और वी आत्मा जर चलो तो कुणी काही कामेर छेनी। छेनी। जे लोक फुंकणार कसे। वा, वा। हा। हा। कारण मग को शेती श्रेष्ठ मनक्या छ। अच्छा, अच्छा। माटी छ। अच्छा। ये बाई आत्मा छ केने कुणीन माणस। हा। आत्मा नी कहो तो कुणीन काही ठालपाल कुणी। हा। खरं भजन कसं? हा। काही कामे झाला बाला कुणी काही कामे झाला बाला कुणी। हो, हो। माटी छ तोच बाई छ। अच्छा, अच्छा। हा, निकार माटी न रतो बाई काही कामेर। हा, छेनी। कारण को, काही कामेर थाल पाल कुडी रे, म जायप लगाव चलुडी। लुडी, लुडी। माटी न रतो बाईन शान छेनी। छेनी, छेनी। इथं मेन हमेन मालम। हा बा। इथं मेन हमेन मालम। मालम। हा। आणि यार बाई आत्मा न रतो कुडी काही कामेर छेनी, लुडी लगा दच। हा बा। हा, कारण उठालपाल कुडी। हा। आणि उठालपाल याडी। याडी। हा? कोण पूछच? लागी लुडी। कोण पूछच? वा, वा। कोई पूछे नी? हा, हा। हा, करताना ये मनक्या शिवाय। हा, गत्यंतर छेनी। छेनी। वा, वा। हा, हा। हा। कारण पब्लिकेर केलो छ। हा। कोणसे तरी मुद्दे पर जावा, मुद्दे पर। जायरो। मुद्दे पर जायरो, मुद्दे पर। जायरो। कारण एक छोटंसं भजन कुछ याद ध्यानेम रखाला। हा। काही ध्यानेम रखाला? काय? ए बाबा झाला नवीन वारी शिकारी हे, आबल महाराज गरुड वात केवो। को, को। गरुड वात। को। को हो। हा। सात दीप नौ खंड 10वें सतगुरु फेंका जोश। गुरु वचन में नहीं चले यारो, क्या सतगुरु का दोष। वा, वा। हम गुरुन दोष देरेचा। हा। हम गुरु वचनेम चाले कोनी। कोनी। अरे प्रेमदास महाराजेर गुरु करमेलो छी। हा। प्रेमदास महाराजेर स्टेजेर पर वात काढरो छी। काढरो छी। पण प्रेमदास महाराजेर तत्व तारकन छेनी। छेनी, छेनी। तम गुरुन दोष देरेचो। हा। प्रेमदास महाराज नाचन भजन किदो कोनी। हा, मुकाबला। तम वो शिष्य छो तो नाचन भजन करेर छेनी। भलाय दिया मत बोलाय। वा, वा। भलाय। मत बोलाय। मत बोलाय, हरकत छेनी। हा, गुरु छोडी। तत्व न छोडी छे। वा, वा। हा, ये कबीरदास महाराज को। को। गुरु नहीं हो तो गुर गुर है कुत्ते तो भी भला। वा, वा। आपण तरनो की पाया नहीं आज, चले करने की आस। वा, वा। तम गुरुन दोष देरेचो। देरेचो। हाँ, सात दीप नौ खंड 10वें सतगुरु फेंका दोष। वाह। गुरु वचन में नहीं चले यारो, क्या सतगुरु का दोष। वाह रे वाह। तार सतगुरु दोष छेनी। छेनी, तू छेनी। गुरु वचनेम चालरो कोनी। कोनी। राष्ट्रीय कवि हम मानाचा। वाह, वाह। पण वोर न्या तू चालरो कोनी। हा, हा। वोर नाम तरी मतलब तू हनु मोकळो बघतो दिसतो। कटाळ्या। हनु बघतो दिसतो नाम तरी मतलब। हा। नाम जर लेरवी है प्रेमदास महाराजेरो। तो। प्रेमदास महाराजेरो टोटली भजन बोलतो कोई हात लगाई नी। हा, हा। करण? हा, काई भजन रे? ए बाबा झाला भजनो यारी शिकारी रे, जाई जाओ धार बुलाए। हा, ए बाबा झाला भजनो यारी शिकारी रे, जाई जाओ धार बुलाए। गरु केरोच मग गरु। वा, वा। हमेन गरु कुणसो करेर छे? कुणसो? अन हम कुणसो कर मेले छा? वा। कल, पहिले गरु हुई दाई। पहिले गरु हुई दाई, दुसरे गरु छ रे माई, चौथो गरु कान पूछे देखो बाई। पहिलो गुरु दाई। दाई। दुसरो गुरु माई। माई। तिसरो गुरु सुई। वा, वा, डाग दिने जको सुई। डाग दिने जको सुई। आगन डागेर सुई। आगन डागेर सुई। हा, ओन कच गुरु। ओन कच गुरु। वा, वा। बरोबर? हा। का पहिला गुरु दाई। दाई। दुसरो गुरु माई। माई। दाई कच याडी तमार साम दाई? हा बा। दाई कच नी। सारी जगेम कच। वो पहिलो गुरु छे, पहिलो गुरु। हा। तमेन दाईर बात केदू मा। का? भाग्यवान बाई बालान पूरो घर छ। हा। जे दिजवेर बाई मनक्या दिवडी वेवाळ छ। अच्छा। वर हात लगायवाळ बाई भाग्यवान। हा। वर दक्षिण सकेर माई साथ देवाळ बाई भाग्यवान। वा, वा। का भाग्यवान? ऊच पहिला गुरु। गुरु। का बापू का? गुरु बात केरो छू, ऊच सामान। हा? हा, ऊच केरो छू मा। ए बाबा जाला बाबी रो यारी से काई रे, काई रो कान फुकाए। ए बाबा जाला बाबी रो यारी से काई रे, काई रो कान फुकाए। ए, तालम छेनी बाई सोना, बोल, बोल। तालम छेनी बाई सोना, पाणी हेरी, अंते मजाना दाई, ओ दाई रो खूना। हो। पहिलो गुरु दाई। वा, वा। 9 महिना 9 दन पेटेम बगायवाळ बाई। बाई। वो अवस्थाम छ। अच्छा। अरे दुसरे पेटे माईर बाल बच्चा। हा। ये पृथ्वी तले पर पाऊल पडेनी जरांग दाईर पेटे, बाई दाईर हातेम आवच। आवच, कान फुकावच। छपच्या पर दाईर हातेम आवच। पेलो। बस कवडी भाग्यवान बाई छू। हा, कवडा भाग्यवान बेटा। ये पृथ्वी पर पाऊल पडेनी जरांग दाईर हातेम बाल बच्चा। वा, वा। पैदा करे याडी बाप मुंडो देखेनी जरांग दाई मुंडो देखच। देखच, याडी रांग या दाई देखच। दाई देखच। वा, वा। आणि दाई कान फुकच। फुकच। दाई कान फुकच। जनावर छपच्यावर ढाका खुलच। खुलच। काय केरो छू, भाग्यवान बाई छे। काई काई बाई, काई काई बाई कटाळो खावच। खावच। या मार्ग हे मंदया छे, हे मार्ग जाऊनी ओरी। हा। मंदराचे पेर पडेनी। हा बा। काई वेनी याडी, काई वेनी। हा, हा। काय केरो छू मा, दुसरे पेटे माईर बाल बच्चा। वा, वा। पृथ्वी पर पाऊल पडेनी जरांग तमार हातेम पुरच, प्रथम कोनी भाग्यवानी छो। वा, वा। पहिलो गुरु दाई। दाई। कान फुकेवाळ। हा। कान फुको। हा। पण तमाकू फमाकू थुको। वा, वा। अनु घोटन यूं फुकी मारे, मत कान फुको। हा, पती तमाकू खातो आपण। आवल्या तमाकू खायला लग जाव छू। हा। कारण पहिलो गुरु दाई। वा, वा। दुसरो गुरु माई। माई। वा, वा। पण दुसरो गुरु माई कुकाई? कुकाई? ई वताई, नातो वताई। हा। याडी? नातो वताई। नातो वताई। वा, वा। बरोबर? आणि चौथो गुरु। हा। चौथो गुरु कसा केना बोल, बोल। हा, हा, चौथो गुरु, हे, हे, चौथो गुरु मास्तर ज्ञान दिनो, वळखले करन बारो ऑफिसर। हो। चौथो गुरु मास्तर। वा, वा। मास्तरच कसे नी? हा, हा। चौथो गुरु मास्तर। वा, वा। ज्ञान दिनो वर कनेर। कनेर। करन बनो ऑफिसर। वा, वा। चौथो गुरु मास्तर छ। हा, मास्तर। शेंबड्याले, शेंबड्याले छपच्या पुरण। हा। शून्य माईती विश्व बनायवाळो। बनायवाळो। हेलिकॉप्टर जर चलारो बी। हा, मास्तरे भरोसे पर। मास्तरे भरोसे पर। वा, वा। पंतप्रधान वेतो। मास्तरे भरोसे पर। ज्ञान मास्तरे कंती प्राप्त हुयो। वा, वा। गुरुर बात केरो छू मा, हमेन ज्ञान कतेती प्राप्त वेतो जारो जको। वा, वा। बरोबर? हा। आणि पाचवा गुरु केन कच? केन? पाचवा गुरु कच केना ऊज आयो, पाचवा गुरु कच केना ऊज आयो झोळी घालन, कान दिनो मार फुकन। वा, वा। ये पाच तत्वेर कुरीन। हा। पाचवो गुरु लागो जको ई महाराज को प्रेमदास महाराज, ई पाचवो गुरु केतो आवच। वा, वा। पाचवो गुरु छो। अच्छा। ई गुरु कना किदे हम? कना? हम बरबाद वेगे। जना। हम दारू पीन बरबाद। जना। हम बोटी खान बरबाद। जना। हम गंजी पारमन बरबाद। जना। हम मनक्या काटन बरबाद। जना। हम केस रमन बरबाद। जना। जना को बेटा गुरु कर लेनु रे, माळ घाल लेनु रे, हा। गुरु न रेनु रे। वा, वा। बरबाद हुए जना। हा। पण पहिलो हमेन ज्ञान फक्त याडी कंती आयो छ। कल एक भजन कूछू। काई? का? ए पापेरी वाट रे कुरी ना माला, ओ, का रे बाबा, ए, अरे माला। ए पापेरी वाट रे कुरी ना माला, ओ, का रे बाबा, ए, अरे माला। ओ, पापेरी वाट रे कुरी ना माला, ओ। खरो बाबा, ए, अरे माला। तमेन हमेन पाप मालम छ, पाप। तमेन बाप मालम छ। बाप मालम छेई। वा, वा। म कोनी केरो, शास्त्र पुरावा छ। अच्छा। थोडा ध्यान माई ला, भजन पट्टे मा, समझे मा आवजो। वा, वा। मन बी आचो लागरो कोनी, म काई भजन बोलरो छु के ताई। हा। मार मन बी आचो लागरो कोनी, म तमेन खरो केरो। हा, वा। म काई बोलरो छु बा। का? का? भेसी सोबत सांड्यान लगाना के भेसी टिचड़ेम खेचन, सांड्या रोडेम खेचन। हा, जी मेलती मग। गाडी चालेनी। वा, वा। हमारे भजनेबद्दल कमलबाई शंकर पवार, वसे कोमल मधुकर पवार, पूजा, काई पंडित जी? हा, पूजा परवीन पवार, येनेरे सामती हमारे भजनेबद्दल 51 रुपया भेट मळो, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। बापेरी वात कुणीन मालम, खरो बाप। ये याडीन मालम। याडीन मालम। वा, वा। पण खरो बाप याडीन मालम। वा। एक दन गमत वेगो। हा। काई? म कोनी केरो वात मार मानेती। वा, वा। हनु लक मेली भवा पुराण पोथी। हा। पुराण लक मेली छ। हा, वा। कत? कत? तमेन हमेन मालम छ? छ, छ। देवलोकुर गुरु कुणू? को बृहस्पती। शाबाश। देवलोकुर गुरु बृहस्पती। बृहस्पती। बृहस्पती बाई नाम तारा। तारा। तारान पाडले को चांदा। चांदा काढले वो। सांभळ करा, थोडा सांभळ। काई के? हा, तारा। मग खरं वात केन मालम छ, केरो छु। वा, वा, चांदा काढले। 33 कोट देवेरो गुरु बृहस्पती, बृहस्पती बाई नाम तारा, तारान पाडले को चांदा। चांदा जल्दी काढले वो। बापेरी वात कुणीन मालम, खरो बाबा, बापेरी वात कुणीन मालम, खरो बाबा। ओ भिया, बृहस्पती बाई नाम वेती तारा राणी। बोल, बोल। ए तारा राणी चांदा लेगो वते पाणी। हालो देखो रे कबेरा चाला, खरो बाबा, ए बाबा। ए बापेरी वात कुणीन मालम, खरो बाबा, ए बाबा। हो, हो, हमारे भजनेबद्दल बालाजी रामराव पवार, ममता बालाजी पवार, एक परिवार सामती हमारे भजनेबद्दल 21 रुपया भेट मळो, भेटीबद्दल धन्यवाद। बापू, थोडा शांत लो। थोडा वेळ। चालेल। हा, काई को? हा। तारा राणी। हा, तारा चांदा वटाले गो। तारान चांदा वटाले गो। वा, वा। पण येमा नानकीस वातेर घोळ कुम। काय, काय? येमा गलती चांदार बी छे। छेनी, तारार बी छेनी। तारार गलती छे। अच्छा, अच्छा। हा, चांदार गलती छे। वा, वा। हम चांदान दोष देना छे। हा। पण गलती छ तारा। तारा बाई। अब तारार गलती काई छे तो कुम? का? 16 विद्या प्राप्त वेगे चांदाना। वा, वा। बृहस्पतीन गुरु करेन गो। गो, गो। 16 विद्या प्राप्त वेगे। वेगे। 17वा विद्या शिकरो। शिकरो। अन चांदा केलागो गुरुन बृहस्पतीन, महाराज। हा। मग 16वा विद्या मन प्राप्त वेगे, केलागो, गुरु दक्षिणा दुचु लेल। लेल। पछ गुरु दक्षिणा दुचु लेल। वा, वा। चांदा केलागो। हा। जना बृहस्पती केलागो। हा। चांदान। हा बा। अन मन मत केलागो, तारी याडीन गुरु दक्षिणा दे दे। दे दे। वा, वा। थोडा ध्यान लगावा। हा। गुरु दक्षिणा तारी याडीन दे दे। दे दे। चांदा चलो वो तारा राणी कन। वा, वा। अन तारान केलागो, याडी। हा, गुरु दक्षिणा दे। मतलब गुरु दक्षिणा दुचु केलागो। वा, वा। मन विद्या प्राप्त वेगे। वेगे। अन गुरु दक्षिणा लेल। लेल। पण लेची काई ई केलागो। हा। तारार बुद्धी भ्रष्ट वेगी वो जागेर ऊपर। वेगी, वेगी, वेगी। तारार बुद्धी भ्रष्ट वेगी महाराज। वेगी। तारा राणी केला। ए चंद्र। चंद्र। मन ताती संबंध करेर छ केला। हा, मारी इच्छा पूर्ण कर। ही जातीच गुरु दीक्षा। वा, वा। शाबास। वा। केर बदले केर छ, हमेन खरा वात ढूंढन देर छ। लेर छ। वा, वा। का भजन आप लाईने लाग जाव छ, तमेन उजी मध्ये घंटा उठे दोन, ही मार सामा होगी जबाबदारी। वा, वा। तमेन, हा, की पटी चाय। हा। हमार कनती तमेन काहीतरी मळी चाय वरे सर्व भजन कच। वा। फेरी वात रे कुणी न माना, अरे बाबा रे, अरे बाबा। ओ फेरी वात रे कुणी न माना, अरे बाबा रे, अरे बाबा। ओ तारा रे मान भावा चांदा बचावो, बोल, बोल। चांदा बड़ा तीन मीना वडालो रे। ओ रे पेटे बाबा लीले झाला, सारो बाबा रे, अरे मला। ओ काठेरी वादे, कोणी न मला, सारो बाबा रे, अरे मला। तारा रो मन चांदा चलो गो। चलो गो। चांदा केला, गुरु दीक्षा मन काई चाय नी चांदा। हा, हा। फक्त मारी इच्छा लागो तारे ऊपर सत्ता मारी इच्छा पूर्ण करू लागच। वा, वा, वा। मन एक भळगो तारा रो न चांदा रो। वेगो एक मन। पण 3 मीना। हा, चले गो। चांदा लार तारा चली गी। चली गी। 3 मीना बाई चली गी चांदा लार। ओ पति सको दे रो, दे करू थारा। अरे बाई बहनो वेगो जरा, अरे बाबा, अरे बाबा। आता फेरी वादे कोणी न मारा। अरे बाबा, अरे बाबा। हो, हो। 3 मीना तारा राणी चली गी। हा। 3 मीना जाय नंतर हा। बृहस्पतीर बाई। हा। 33 कोट देवेरो गुरु। गुरु। ओर बाई चांदा लार चली गी, 3 मीना गर्भवती वेगे। वेगे। पण लोक केला। हा। चांदान केला, अरे, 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 चांदा। आवडा काय पाप किदो तू? जन गरु केरे चा फरक लागो, गरु। गरु करेन कोण वरज बाई। आणि वरज बाई म्हणजे काय लिया एक लागो तू। वा, वा, वा रे वा, पटी। पण तारे ऊपर पाप वेगो। वेगो। तारे ऊपर पाप वेगो। पण काई करणू केलागो, पाप वेगो तो। हा, यार, कुदणू। गंगाम जाणू केलागो न हंगोळी करणू। हा, ओती धोरावच केलागो। गंगार पाणी पाप धोरावच। वा, वा। पण कत जाणू? कत? पंढरपुरे माई जाणा जाय भागीरथी। बोल, बोल। चंद्रभागा नाम भरा जना कोनी वेठी। हा। ताना हंगोळी किदो जरा, करो बाबा, अरे बाबा। हा, हे बाबे, रे, कोनी रमाला। जना चंद्रभागा नाम कोनी रे। हा, हा। पंढरपुरेर गंगार नाम चंद्रभागा कोनी रे। कोनी रे। चांदान केला जो केलागो हंगोळी कर, पाप धोरावच। वा, वा, वा। चलो गो। हा। पहिलो नाम रे भागीरथी। रे। जना चांदा हंगोळी किदो। किदो। जना चंद्रभागा पडगो। पडगो। गंगार नाम चंद्रभागा पडगो। वा, वा। चांदा हंगोळी कर लीदो। हा। अन पाप धोरागो भाग लागो। वा, वा। अब भी कचनी। हा। ए, जो गंगाम हंगोळी कर रे। पाप धोरा जावच। हा, जो पापी भी जो गंगाम हंगोळी करणू। हा बा। आपणेन काई गरज छेनी। हा, जायेर भी गरज छेनी, हंगोळी करे गरज छेनी। अरे काई आपण काई खूनी छा काई? हा, हा। पुरावाच बाबू मग कोनी केरो। अच्छा, अच्छा। जे माते पाप छ। हा, वो हंगोळी करणू। वो हंगोळी करणू। हा। चांदा हंगोळी किदो करन चंद्रभागा पडगी। पडगी। अब दुसरो मुद्दो। हा। अब 3 महिना तारा गर्भेती रही। गर्भेती छ। अच्छा, अच्छा। अब दुसरे घरेर भांडवल स्वतः घरेम ले जाय काई? हा, हा, कोई घरेर बाई I दी काई? आई दी काई माटी? हा, हा। हैं? हा, हा। केर बदले में केरे छ ध्यानेम ला। वा, वा। खरं वात केन मालूम छ बा। वा, वा। अच्छा, हा। 3 महिना दान वेगे तारा राणीन। बोल, बोल। आजेर गर्भपात दवाखानेम वेरो छ। वेरो छ। आजेर कर्मसृष्टी छ, जनार ब्रह्मसृष्टी वेती ती। वा, वा। जना जो कसो कोनी वात वेती ती। वेती ती। आज करणो लागरो छ। हा। पण जना हा। 3 महिनारो गर्भ रे। रे, रे। आणि तारा राणी ई गर्भ केलागो दुसरेरो। हा। आणि मारे पतीर घरकू काई ले जाऊं। वा, वा। कारण चालती चालती। हा, फेक दिनी। गर्भ काढतानी। फेक दिनी। हळदीर वेलेम फेक दिनी। वा, वा। हळदीर वेलेम फेकते बरोबर छोरा। हा। वो हळदीर वेलेर माई छोरा मोटो वेगो। वेगो, वेगो। हळदीर वेले छोरा मोटो वेगो। छोरा मोटो वेगो। वा, वा। दाने के दान अनुसार। काहीतरी वेलेम फेक दिने। फेक दिने। भाऊजी। हा, मोटो वेगो छोरा। अब महाराज किये। किये। किंवा बेटी छ को पब्लिक किये। किये। के बा 3 महिनारो गर्भ। कूं फेक दिये? हळदीर वेलेम फेक दिने। छोरा कूं मोटो वेजाय? हा, ये पॉइंट छ। पण हळदीर वेलेम छोरा कूं मोटो विये भा? वा, वा। पॉइंट बरोबर छ नी? अच्छा, अच्छा। हनु कूं वच भा? हा। वा? नवल छ। खर छ। हा। पण इन्नान की थोडी माई के तुम। क, क। आबा बालबच्चा पेटे माईती वेरे छ, डॉक्टर चिरन का नाकरे छ? हा बा। जेन 1.5 महिना कमी छ। डब्बेम रकाडरे छ। हा। अन दन भरती कररे छ। कररे छ। वा, वा। जर हनु हो विये। वा, वा। आज मिशनरी छ। अच्छा, अच्छा। तरी 1.5 महिना भरती कररे छ। कररे छ। काई? हा बा। पण जना ब्रह्म सृष्टी रे। रे, रे। कसो कोण वेरो? वेरो। बरोबर? हा बा। छोरा मोटो वेगो। वेगो। छोरा मोटो वेगो। वेगो। तो चांदानिया चमकाट मारे लागो। वा, वा, वा। अन छोरा बुद्धिवान निकळो। निकळो। के वोर नाम बुध पाना के। वा, वा। अब नऊ ग्रह माई जो बुध छ। छ, छ, उचार। राहु, केतु, हर्सले, नेपच्यून, हनु नऊ ग्रह छ नी। छ, छ। अन येर माई बुध छ। हा। बुध कजमो चांदार छोरा। छ। छोरा बुद्धिवान। वा। अन चांदा के लागो छोरा मारो छ। मारो छ। अन बृहस्पती के लागो छोरा मारो छ। छोरा मारो छ। वा, वा, वा। झगडो वेगो छोरा पर। वा, वा। चांदा के लागो छोरा मारो। बोलो। बृहस्पती ओ, झगडो करा। चांदा के लागो छोरा मारो छ। वा, वा, बृहस्पती के लागो छोरा मारो छ। मारो छ। वा, वा। दोई झगडो होयो। वेगो, पण याडी जीव एवढी तळमळ कररो। तळमळ कररो। कोण बोलतुवारो कोनी तारा। हा। तारा ना? बोलतुवारो। बोलतुवारो कोनी। हा। पण सोतारो माटी सोतार बाईन पूछो। वा, वा। बृहस्पती। हा, बाईन पूछो। सोतारो बृहस्पती चलो गो तारा राणी कन, तारान पूछे लागो घरे माई जान। वा, वा। मन मन ए तारा राणी मारवा थे ना, के लागो प्रश्न पूछू छू म तो। खरी वात के दे मारो मना ए मारो। खरो खरो बोले ए मना ए मना ए। बृहस्पती सोतार तारा कन चलो गो। हा। सोतारो माटी सोतार बाईन पूछे लागो तारा। हा। ई छोरा केरो छे। ई छोरा केरो छ के लागो। केन होता मने। अब काई कर? कुतो मा मरी जा न कुतो बाप कुता खाई जा। वा, वा। वो तो न खरवा तर नक्की के लागो। हा। तो छोरा पर झगडो वेरो छे। वेरो छे। अन चांदा केरो छे मारो हो। हा। बृहस्पती केरो मारो। हा। तो छोरा नेमकी केरो छे जो फक्त याडीन मालम, याडीन। मालम। याडीन मालम, याडीन। मालम। कारण को मा बापेरी वात कुडीन मालम, खरो बाप। याडीन मालम। याडीन मालम, याडीन। मालम। सोतार तारा राणी बेसली आंगणेम जान, माटी साम दिटी कोनी ऊंच मुंडी करेन। बोल, बोल। 33 कोट देव के लागो बाप मानस मार पति देवेन, अब खर वात केसवाई जमेनी मा। याडी रोए लागी रे। बृहस्पती के लागो तारा। हा। म पूछरो छू काई? तू हेट मुंडी घालरी छी के लागो, वात काई छे? काई छे? तारा राणी रोयला खळ खळ। वा, वा। सारी 33 कोट देव लोक भगवान मानछ। हा, मन बाप मानछ। बाप मानछ। वा, वा, पण ई छोरा केरो छे। छोरा केरो, केरो। हा। लागछ। वा, वा। माथे पर पदर लीधी भेना, हाते पदर झलाना, पगु पडतानी के लागरे तारा राणी ओ बृहस्पतीना। वा, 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 वा। महाराज। हा, माफ कर के लागो। बचाडेरी तो बचाड। हा, मारेरी तो मार। खतम करेरी तो खतम कर। हा। पण गलती वेगी तारा माना। हात जोडन तारा राणी केला। वा, वा। गलती माती हुई। हुई। नेमकी खरं छोरा चांदारो छ। चांदारो छ केते बरोबर। हा। बृहस्पतीरे आंकी माईती पाणी चालगो भेन। हा। अन मन के लागो सारी जग बाप कछ बापे समान। वा, वा। अन मार सोतारी राणी के लागो बेटी वेरी घोळा करा। काई बोलू ना हो छोरा। पाणी खळखळ होय लाग। वा, वा। अन बृहस्पतीन केलाग, महाराज। हा। खरं वात केशिवाई जमेनी केलाग। जमेनी, जमेनी। शेती मोठी गलती माती वेगी। वेगी, वेगी। अन छोरा चांदारो छ, ई वात निश्चित छ। छ, छ। चांदावर बाप छ, म ओर याडी छु। याडी छु कला। वा, वा। बृहस्पती नाईलाज। हा, वेगो। वेगो। हा। कारण कोमा बापेरी वात कुणीन मालम। खरो, बापे याडीन मालम। याडीन मालम। वा। बरोबर? हा। बाई तम देवा सती से आपण लुळी लगावणी कधी कधी छे। बाई तम देवा सती से लुळी लगावणी कधी छे। हो, हो। बाई तम देवा सती छोरे लुळी लगायेवाळी कधी कधी छो। वा, वा। केर बदलेम के? हा, बाईर बदलेम। बाई की हवाल। हा। म सती छु। वा, वा। अनु गीत बोलेनी वो। हा। हा, करन बाई तम देवा सती छोरे लुळी लगायेवाळी कधी छो। हा। बाई तम देवा सती छोरे लुळी लगायेवाळी कधी कधी छो। ए भिया, अनुसया वेती सती। ए अनुसया वेती सती, अंत ऋषी ओर पती, देव आये सोर जेती, तिथे ओरी पार स्थिती। काल छोरी माई बाळा लाजी छोरे। अनुसया वेती सती, अंत ऋषी ओर पती, देव आये स्वर्गेती, दिटे ओरी पार स्थिती। हा। देवेन बाळ बनायेर ताकद तमार कन छ। छ, छ। ब्रह्मा विष्णून बाळ बनायेर ताकद तमार कन छ। तमार कन छ। वा, वा। जना महाराज के। के। काई को हळदेर गीत बोलेनी हो। हा। अन ब्रह्मा विष्णू लागो। हा बा, खागी। खागी। ब्रह्मा विष्णू महेशन खागी केला। खागी। हा। बरोबर छ। छ, छ। खागी जको भजन केरो छु म। का? काई? हा। बाळ बणा नाकी। वा, वा। पण बणायेर ताकद केर कन र? बाई कन र। छेई बाई कन। माटी कन र। शाबाश। कमंडलू माई पाणी देणं माटी कन र। अंत ऋषी तारो पती। हा। देवलोक सतारेस केला म्हणा, कुकरू केला। कुकरू केलागो। अंत ऋषी केलागो, जो कमंडलू माई पाणी लेजो। तिन्ही शिपट केलागो। नाक दे केलागो। हा, बाल सबच्या पर वेजावच। हा। अन कुकेची जू भोजन करायचं। खावच। वा, वा। केर बदलेम केरेचा, बाई तम सती छो। हा, बडी लुळी लगाई। कती कती छो। वा। लुळी कत लगाई? कत? बाई तम देवा सती छो, लुळी लगाई कती कती छो। बाई तम देवा सती छो, लुळी लगाई कती कती छो। चांगोनार घर देव आय। आय, आय। चांगोनार देखो भाव, स्वर्गेती देव आव, चिलियारो भोजन खाव। खाव। सोतार बाळेन कटा नाकी। वा, वा। अन भोजन करा नाकी। ई ताकद तमार कन छ। अच्छा, अच्छा। ई ताकद तमार कन छ। तमार कन छ। वा, वा। तो भजन चालू लगावणी। कती कती। कती कती छो। वा, वा। इशारो वेगो। हा। ए तू कुछ, ए, कैकेन हरा नाकी। बोल, बोल। कैकेन हरा नाकी, कैकेन मरा नाकी, कैकेन डोरा नाकी, कैकेन खेत वेचा नाकी। वजी कैकेन जेला भोगा दी दे, लुळी लगावणी कधी कधी जोया। कैकेन जेला भोगा दी दे, लुळी लगावणी कधी कधी जोया। हो, आजो, आजो पडो राती, आजो रे देवा, हो।